हॅलो नमस्कार पुरायनाके यूथ ऑफ GSB ऑडियन्स यूथ ऑफ GSB ऑडियन्स यूथ ऑफ GSB सगळे टीम आमकां प्रति एक आमगे लॉन्च इवेंट्स प्रति वेळा सपोर्ट करून आयिल्ले आसची सो आज आमगे लोट पुरा तुम्ही सेरून आसले पुरायनाके धन्यवाद आमगे आज लॉन्च जाला प्रोजेक्ट केदार अंतू या आम्ही हाई लिविंग लक्झुरी होम्स म्हणू या 16 फ्लोरा बिल्डिंग टोटल 78 अपार्टमेंट येवचे आसा एक फ्लोरार सगर येवन अंदू रूफ टॉप स्विमिंग पूल दवरून विजिटर लॉबी इंडोर जिम्नेशियम आउटडोर जिम्नेशियम आणि अंदू स्पेसिफिक जाऊन आम्ही कोरोना नंतर आम्ही पळयल्यार म्हळ्यार एक अपार्टमेंट अंत ज्यान अपार्टमेंट इज घर मात्र न्ही तांकां एम्युनिटीज एक्टिविटीज आशिल्लो आसा रिक्वायरमेंट आशिल्ल्या त्या पळोवन आमी अंतू 75 सेंट्स जाग्यार 50 सेंट्स जाग्यार आमगे बिल्डिंग येता 25 सेंट्स जागो अप्रॉक्सिमेटली 15,400 स्क्वेर फीट बेंगळूरदाकून आर्किटेक्टा घेवन आमी लँडस्केप्ड गार्डन केलेलो आसा तांतू चेडवांक आउटडोर गेम एल्डरली एज जाला तांकां वॉकिंग ट्रॅक बैशाक एरिया मेडिटेशन पेविलियन योगा पेविलियन रिफ्लेक्सॉलॉजी तशेंच चेडवांक खेळच्या नमनवार रीती खेळच्या आउटडोर गेम्स आउटडोर जिम्नेशियम आणि फुल साइज शटल कोर्ट आम्ही हांतू दिला आणि 150 200 जनांना गॅदर जेवत असेल स्पेस ओपन एअर थिएटर असल मस्त फॅसिलिटीज ओपन एअर आम्ही दिला सो दॅट एक लायक एक एनवायरमेंट फ्रेंडली जावन अशी एक तसं अपार्टमेंट जावन येता आसया प्लस लक्झुरी एम्युनिटीज म्हळ्यार वरी अंतू सेक्युरिटी सर्वायलन्स आसच्या पुरो विजिटर लॉबी आसच्या पुरो रूफ टॉपर स्विमिंग पूल जिम्नेशियम पुराय आम्ही एक त्या कोणी एक 55 लक्ष घर म्हळ्यार भारी कष्टार कोर नसताची तांकां तांगेर आसेक कसने लिमिट आसनच तांतू कसने तांणी तांकां कसंच जाव का ते कोरून दिवत तसं आमी ह्या प्रोजेक्टा प्रयत्न केला सो लॉन्चारीच आमकां मस्त लायक रेस्पॉन्स येवन ऑलरेडी 20 अपार्टमेंट बुकींग जालेलो आसा सो आमी आतां भारी खुशीर आमी सांगता आसाची ह्या केदार म्हणून प्रोजेक्ट नांव दवरलें दीस दाखोवन आज आमकां एक लायक एक रिती प्रोत्साह दिला पुरायनान पुरायनाक धन्यवाद।